भिलाई म चुनाव रैली के दौरान रमन सिंह द्वारा कलेक्टर अउ एसपी के विषय म दिए गए बयान ला रविंद्र चौबे बताइस अमर्यादित। कहिस, जब पतन होही, त एही तरह होही। वरिष्ठ कांग्रेस नेता अउ पूर्व विधायक रमेश वर्ल्यानी के होइस निधन। स्वास्थ्य बिगड़े ले दिल्ली म कराए गए रहिस भर्ती। इलाज के दौरान वर्ल्यानी के होए निधन ले राजनीतिक अउ सामाजिक क्षेत्र म हे शोक के लहर। हफ्ता भर ले ज्यादा ले अपन एक सूत्रीय मांग ल लेके प्रदर्शन करत सहायक शिक्षक मन करिन सद्बुद्धि यज्ञ। सहायक शिक्षक मन के आंदोलन ल आदिवासी समाज के भी मिलिस समर्थन। कोंडागांव के टाटामारी क्षेत्र म लगे एडवेंचर कैंप के तीर तेंदुआ दिखे ले कैंप म रहइया मन म मचिस दहशत। टाटामारी पर्यटन स्थल म चलत 3 दिवसीय एडवेंचर कैंप के दूसरा दिन कैंप के तीर देखे गइस तेंदुआ। राज्य के 45 अफसर मन के खिलाफ शिकायत मामला म बिलासपुर हाई कोर्ट ह राज्य शासन ल नोटिस जारी कर मांगे हे जवाब। 45 आईएएस मन के खिलाफ 5 बछर पहिली करे गए शिकायत आज भी हे लंबित। व्यापम द्वारा आयोजित संयुक्त भर्ती परीक्षा अउ क्षेत्र रक्षक भर्ती परीक्षा कोरबा म दू पारी म कराए गई संपन्न। परीक्षा के जानकारी देवत नोडल अधिकारी बताइस के जिला म लगभग 7859 परीक्षार्थी परीक्षा म होइन शामिल, 1038 परीक्षार्थी रहिन अनुपस्थित। प्रदेश म अब शुरू हो गए हे शीत लहर। मैनपाट इलाका म 2 डिग्री ले भी नीचे हे तापमान। ठंडा अतका परत हे के नाला अउ रोड म जमत हे बर्फ के परत। मौसम विभाग के मुताबिक अभी अउ तापमान गिरे के हवय संभावना। प्रतिबंध के बावजूद न्यायधानी म परोसे जात हे हुक्का। दरवाजा ल बाहिर ले बंद करके युवा मन उड़ात रहिन हुक्का के धुआं। दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। अउ कुछ दिन पहिली अंबिकापुर के दरिमा क्षेत्र म मिले महिला के लाश मामला म होइस खुलासा। महिला के भाई ही निकलिस हत्यारा। देर रात आना जाना ले भाई रहिस नाराज। आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार।